जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 17 तारीख, चौथो महीना, 2025 साल, आई भायारो पुजारी पड़त्या नायक महाराज, चारवा पुण्यतिथि भजन कार्यक्रम, मोदलकुंटा तांडा, गाम नागधर, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि बालसिंग महाराज, नागलगिद्दी तांडा, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। देखो। हा, चालेल। पुजारी पड़त्या नायकेर पुण्यतिथि। हा। तीनी बेटा, एक बेटी। एक बेटी आज बड़े प्रेमेती पुण्यतिथि कररे छ। चारवा पुण्यतिथि छ। हा। पण दनेती दन बढती जारी, पुण्यतिथि घटी छेनी। हा। तो नामेर माई ताकद छ करताणी बढरी छ। बढरी छ। आणि एक टोपी, एक सेल्या आणि पुष्पमाळ 101 रुपया दत्त संत सेवा भाया, याडी जगदंबा उंदूर अनेक हातेती उंदूर हरिवेल मांडवेल जाके हमार विनंती छ। आता आहे जकोण भजन मंडळी, हमारो श्यामा नायक महाराज गुरु समान छ। और साथोसाथ हमारो कमलू महाराज वो यत उपस्थित, और साथोसाथ हमारो तड़कलकार रामलू महाराज वो सुंदर गायक कीदो बताणी, और साथोसाथ हमारो गोपाल महाराज, पण हमार आंग जामेले छो, पण नाम जकोण वच घाल दे। लकेम कन्फ्युजन। काय लोगो काय कळेनी, हा। काहीतरी भूल चूक वेते तमार खोड़ेम लेलो। हा। और हमारो यूट्यूब चैनल हो रामजी नायक। फर्स्ट तेरवी न तायज ना वो तबला कत मारो धासन जाओ। हा भाई। अदिटो तुम। तबला कत मारो देख धासन देख। फोन कत बोरी वो देख। मको होशियार से जना ठावड़ो तुम। अब और लारे वर्ष क्यों यूट्यूब कोई नहीं? आमण तेरवी लारे वर्ष यूट्यूब क्यों? हा, पण सुंदर यूट्यूब चॅनल छ वर, आपण गोर समाजेर माई गल्ली ती दिल्ली लगा पुचारो। पुचारो छ। आणि share phone number भी घाल रो छूं पर। का? प्रचार कर रो छूं वर काई छेनी। सुंदर रूपेती सणारे छ बेटे छ तर सेवा भाया याडी जगदंबार कृपाती हनु सालो साल वेतो जाणू के हमार विनंती कराचा। अलंकार पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञान जासु पात्र। गया 28 घडे पुण्य राशी, साष्टांग नमस्कार श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे विठ्ठल हरी श्री ज्ञानदेव तुकाराम। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बी माता की जय। राजाधी रामचंद्र भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलो साधु संतन की जय। बोलो पंढरी महाराज की जय। जोतेती जोत लगाई मर्या मा, अन गोरूरी नींद जगाई। जोतेती जोत लगाई मर्या मा, गोरूरी नींद जगाई। जोतेती जोत लगाई मर्या मा, गोरूरी नींद जगाई। जोतेती जोत लगाई मर्या मा। गोरूरी नींद जगाई। जगाई याडी। पछ गोर समाज। हाव। सारी आंधळे वेते, आंधळे वेते। वजाळेम लाई। वजाळेर माई लाई। हा। जोतेती जोत लगाई मर्या मा, गोरूरी नींद जगाई। जोतेती जोत लगाई मर्या मा, गोरूरी नींद जगाई। झापन लाई धानू। खांदेन हलाई। खोळा खोळाम तारो दिवलो लगाई। वा, वा, वा। तू तो अंधारेती वजाळे म लाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। धानून लाई, बापा सुरान लाई। खोळा खोळारे माई दिवलो लगाई। वा, वा, वा। रे म लाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ज्योतेती ज्योत जगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ई सगुणा याडी आजेती कोनी आपण गोर समाजे। कई सालेती आपणे साथ वेती आईच। अन वजाळे म लाती आईच का भजन कच। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। हा, पडतू महाराजेरो मोटो बेटा गण्या नायक, वो बापू सामती 51 रुपया दच। याडी जगदंबा सेवा भाया ओरे संसारेम सुखी रकाडो कर हमारे जगदंबा माता की जय। और साथोसाथ आनंद बाळ, आनंद कोनी? हा, आनंद। वो बाळके सामती 51 रुपया दच संत सेवा भाया, याडी जगदंबा ओरे लकड़ीर माई आंग ले जाय कर हमारी विनंती। जगदंबा माता की जय। लक्ष्मण महाराज पुजारी ओर तीनी पोते सामती 21-21 रुपया दच संत सेवा भाया, याडी जगदंबा ओरे संसारेम सुखी रकाडो कर हमारी विनंती। जगदंबा माता की जय। हमारो महाराज ओन भजनेर चाळो छ, कधी गोरली छोड देना आयच तू। गोरली छोडेर भजने सारू होता आयच, मन दोपेरच फोन किदो, आरोच महाराज के लागो। बस ओर पोते सामती 25-25 रुपया दच संत सेवा भाया, ओरे संसारेम सुखी रकाडो। जगदंबा माता की जय। कपिल सिनू, उंदरे सामती 51-51 रुपया दच संत सेवा भाया, उंदरे संसारेम सुखी रकाडी, उंदरे हरिवेल मांडवेल या के हमारे जगदंबा माता की जय। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। सेवान लाई देख गोर समाजेम। गोर समाजेम सेरो सेवा करेन। वा, वा, वा। ऊ तो माई देवड़ी लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। ज्योतेती ज्योत लगाई, मरमा गोरूरी नींद जगोई। कारण सेवा भायान जन्मेन लाईच, गोर समाजेर सेवा करे सारू। लाई, लाई। अन गोर लोक गोर अंधारे माईती वजाळेन लाई सारू सेवा भायान लाई। हा। भजन काई कच? काई आज वाजरो नगारा सेवालालजी। ए काई आज वाजरो नगारा रे। ए काई आज नगारा वाजरो सेवालालजी। हा। ए काई आज वाजरो रे। ए काई आज वाजरो नगारा सेवालालजी। ए काई आज वाजरो रे। काई आचो वाजरो नंगारा सेवालालजी। आवे। काई आचो वाजरो नंगारा। अरे बाप। पच कसो वाजरो नंगारा? काई आचो वाजरो नंगारा सेवालालजी। ए काई आचो वाजरो नंगारा। ए वाजरो नंगारा सेवालालजी। अरे भाई। ए काई आचो वाजरो नंगारा। वाजरो नंगारा, वाजरो। म तीन जागे मा रेवाळो छू। हा। एक नंगारा मा, हा बा। एक भंडारा मा, हा। आणि एक अंगारा मा। हा बा। पछ सेवा भाया केगो रामराव बापू को, खालोर करावो, खाओ राख आणि वेजाओ पाक। खाओ राख, वेजाओ पाक। पण आवडी वली वो अंगारा मा, नंगारा मा, भंडारा मा बडी शक्ती करन भजन कच। काई आजो वाजारो नगारा सेवालाजी। काई आजो वाजारो नगारा। ए भारी मीठो लागरो नगारा सेवाल। वा, वा, वा। ए काई आजो वाजारो नगारा। ए काई आजो वाजारो नगारा सेवालाजी। अरे भाई। ए काई आजो वाजारो नगारा सेवा। आ, सारी जनता रे बेटी रे तारे सारू। आ, जन भाई बेना देख धुरा सारू। आ, अन सेरो काळा लूटा वाले दो सेवालाजी। ए काई आजो वाजारो नगारा। ए काई आजो वाजारो नगारा सेवालाजी। ए काई आजो वाजारो नगारा। हो, हो, हो। पण नंगारारो आवाज कते ताणी जावच? हा बे। वते ताणी साडेसाती दूर जावच कच। हा बे। आवाज कते ताणी जावच नंगारारो? वते ताणी। साडेसाती माई हॅन रायत छेनी, बाजू हसच। हा। आवडी वली ओर नंगारार माई शक्ती छ। हा। कारण साधू संत केन चले, केन चले। आज चौथा पुण्यतिथी आप पडतू नायकेर छ। हा। पछ पडतू नायकेर कसे गमतेती वेरीच, गमतेतीच। अरे जा। आज कार्य छज केरोच, छज। केरोच। कन भजन कच। ई कार्य केरे नामेरोच। ई कार्य केरे नामेरोच। ई कार्य केरे नामेरोच। अरे भाई। ई कार्य केरे नामेरोच। या केरे नामेरोच। हा, हा। कार्य पडत्या नायकेरोच। हो, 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 हो। ई कार्य केरे नामेरोच। केरे नामेरोच। ये कार्य वेरोच काई? ई कार्य केरे नामेरोच। ई कार्य केरे नामेरोच। ये कार्य ना केरे नामेरोच। वा भाई, वा भाई। कार्य ना केरे नामेरोच। ई कार्य केरे नामेरोच। ई कार्य ना केरे नामेरोच। ये कार्य मा शोभो भारी आरोच। वा भाई वा, वा, वा। ये कार्य मा शोभो भारी आरोच। ये कार्य मा शोभो भारी आरोच। ये कार्य मा शोभो भारी आरोच। कार्य मा मळा बेटोच। वा भाई वा। ये कार्य मा झुरलो बेटोच। ये कार्य मा मळा बेटोच। अरे भाई। ये कार्य मा झुरलो बेटोच। हो, हो, हो। आलादुर्ग चांदीबाई भिके नायक ओ बापू सामती 21-21 रुपया दादा संत सेवा भाया। याडी जगदंबा उंदरे संसारेम सुखी रकाडी, उंदरे हरिवेल मांडवेल या के नाम जगदंबा माता की जय। पण या कार्यार माई शोभा आरोच। आवे। आणि या कार्यार माई साधू संत आयच। आयच। पछ नानक्या मोठ भाई भेन सगा सेण से कार्यार माई छ। छ, छ। कारण चारवा पुण्यतिथी वेरी, चारवा पुण्याच। रे छ। बापूर काई तरी आज कार्य वरोच, ओर कतराई नाम ले तरी कमच छ आज। कमच छ। हा? कतराई ओर नाम लिया तरी कमच छ, कारण भजन काई कच? चारवा पुण्यतिथी वेरी नायकजी। चारवा पुण्यतिथी वेरी छ। हावे। पण दने ती जादा वेरी छ, पण कम वेरी कोनी। वेरी छ। हमार साम देखू छु। हा। एक सुरू सुरू आचच करच, बलाया कुणसी महाराज, बलामा। दुसरा। घरेवाळ डुमडाम। देखो, घरेवाळ डुमडाम। आपणच कर लागला वो तांडेवाळ। तिसरा। बंधुरच घरेवाळ गोतो। घरेवाळ डुमडाम अन बाकी सुमसाम। सुमसाम। काय वगैरे पुण्यतिथी आटले डेट करगी। काय कर्या का लागो अब, काय तरी काम आवगो छ। हात हुयो कोनी। हात हुयो कोनी। हा। वो अर्पण वेनी, हमारो महाराज कच 15 पुण्यतिथि वेणु, 16 पुण्यतिथि वेणु, हा। तरी दोन जागा मळच। हा। कारण साधू संत के मेलेच, कवडा आचो करच वतरा ओन घरेन बी सुख मळतो जाव। हा। कतरा आचो करच, वतरा घरेन बी सुख मळतो जाव। उंदूर कळेनी। हा। ओर माया कळेनी। कळेनी। आवडी भली शक्ती छ, बस आवडा मळायन जमायर काही नानकीस वात कोनी। हा। आवडी हुशेती पुण्यतिथि वेरी, हुशेती जर। वेरी छ। चारवा पुण्यतिथि वेरी नायकाची। ए बाला बाजा करा रे हुशेती रा। चारवा पुण्यतिथि वेरी रा नायकाची। बाला बाजा करा रे हुशेती रा। भजन मंडळीन केले खबर। तांडेर नायक लोक बेसेयान। वा, वा, वा। कसी पुण्यतिथि वेरी गमतेती नायकाची। ए बाला बाजा करा रे हुशेती रा। चारवा पुण्यतिथि वेरी रा नायकाची। अरे भाई। ए बाला बाजा करा रे हुशेती रा। कारण आज ओरो कार्यक्रम ती भजन लिदो। आज सुंदर रूपेती भजन चालेवाळ छ। चालेवाळ छ। बस असे आज आचो आचो ज्ञान वतायवाळ छ, बडे प्रेमेती बेसणू करलं साधू संत के, साधू संत। जन्मेन आणो, तरी आचो काम करण जावतो असो आज पुण्यतिथि वच। हा। आचो काम करण गे तो पुण्यतिथि वच। आपण बी आचोच करायचा, आपण बी वच। आचो करायचो? हा। काय आचो करायचो? भजन बोल। भजन करायचा। हा? हा। भजन करतो काय आचो काही? काय लोकून भांडतो आचो की काय? भजन करे मत, मत कर, पण आचो काम कर। हा भाई। तरी अब गोपाल महाराज सुरू तांडेर माई एकलो चारेन लिदो, चारेन जण आठेन लिदो, सोबत लेताणी आचो काम किदो। आज काहीतरी ढक्कन तोडा को तरी मळेनी, डोड राखणी जिरत बी। मळे। मग तो दाढी हटेल जो महाराजन तो मत। हा भाई। का आत म एवढी घरे नाव जरा मार चाललो तो कोण गामे मरो। हा। म घरे ना आयो, म मार साळो गामे, कन्ना वो 11 बजे आव, म सोदा ना आवे। हा भाई। पण तो भजन बोल रो तो म तो पोर पगे सुरू करून लागरो। हा। आज ज्ञान रेवणू लागत, पण आचे लार बेसते जाव तो म्हणून आचो होतो जाव, आचो। हा। पडतू महाराज धर्मपत्नी मोतीबाई वो याडी सामती 101 रुपया दच, संत सेवा भाया याडी जगदंबा उंदरे बालबच्चार माई सुखी रकाडू कर हमारे जगदंबा माता की जय। महाराज पोती हुनकी बाई आणि आवर जमाई गोपाल, गोपीचंद, गोपिका, गोपीचंद आणि शशिकांत। उंदरे सामती, पाचही सामती 101 रुपया दच संत सेवा भाया, याडी जगदंबा उंदरे दुधाला तांडा, उंदुर हरिवेल मांडवेल जा, याडी जगदंबा आशीर्वाद री करना। जगदंबा माता की जय। कारण जन्मेन आणो तरी आचो काम करन जाणो। पण मरावे पण कीर्ती रूपी उरावे। आगे चलते हैं गोली, पीछे होता आवाज। गोळी चलीगी। चलीगी। आवाज दहाडी वर सालो साल रोज गोर आवाज। गोळी एकच वेळा जावच। हा। पण सालो साल आवाज करणू साधू संत के, साधू संत। कारण भजन काय कसं? सजना थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो। थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो, सजना थोडा दन रो जीव पामणो। जना थोडा दनेरो जीव पामणो छी। काई 100 वरस लकान चिठ्ठी आये कोनती आपण। हा। पछ येर काई गॅरंटी छेनी। छेनी। पछ आज कोनी सवार करी करी केर छेनी। छेनी। कन्ना तार माई मती आवच, जना ये जीवेन सुधारला, जीवेन। कन भजन कच, सजना थोडा दनेरो जीव पामणो, सजना थोडा दनेरो जीव पामणो। लाखो चौरासी फेरी फरन, नटकर आयो मानव जलमेन। नटकर आयो मानव जलमेन। अरे भाई। नटकर आयो मानव जलमेन। ये जलमेरो बोजा पाडणो रे सजना। थोडा दनेरो जीव पामणो। अरे भाई। थोडा दनेरो जीव पामणो। हो, हो, हो। लाखो 84 योनी फरन, नट करण आयो मानव जलमेन। वा, वा, वा। 83 योनी, 83 योनी मुखी करनाको भगवान। उंदुन बोलतो आयेनी, आपण भजन करतो आयेनी। करतो आयेनी। तीर्थ धामेन जातो आयेनी। काकान काका केतो आयेनी। मामान मामा केतो आयेनी। याडीन याडी केते आयेनी, पण ये माणसेर जन्मेन ठोक ठोकन के मेलो छ की ई तारो काका छ, ई तारो बाप छ, ई तार याडी छ। कारण यार खडी चलायला लगाडो, खडी। 83 योनी माईती हो खडी चाडीच, पण ये आडे चाडे। हा। काय यार खडी चलायला लगाड मेलो, खडी चाल। तरी आडो तो काटा माटा बन जावच, वाटेन जायचं, वाटेन। काय भजन कच? सजना थोडा दनेरो जीव पामणो, सजना थोडा दनेरो जीव पामणो। असो जलम रे मळ कोनी तोना। करताणी साधू संत माई रे रेन। करताणी साधू संत माई रेन। करताणी साधू संत माई रेन। असं पुन्हा पुन्हा मळेनी रे सजना। थोडा दनेरो जीव पामणो। सजना थोडा दनेरो जीव पामणो। हो, हो, हो। पछ आतेर जमाई छ, भेनोई छ, कन सिरियल को कोनी, टेम देखन चालणो, काई छेनी, ई भगवानेर जागा छ। कोनी तो काईतरी जादा लेणु न, भजन तो सारी रात बोले, हानो मारो माऊली ज्ञानी आमेले छ, हानु काई छेनी, कतरी टेम सतरी लेट चालणो, काई 4-5 निमिषा जादा वेगे छ, भजन आता थामेर छ। कारण भजन कच, संत सेवालाल भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, राजाधि रामचंद्र भगवान की जय। का तार सासरवाडी टांडो।